त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जाथन हॉस्पिटल, अउ अभी होथे शाम के 6 बजे संगवारी हो। त आज मैं व्लॉग ला शाम के स्टार्ट करत हों संगवारी हो। त आप मन हर अगर मोर चैनल में नया होहू त सब्सक्राइब कर लूहू, अउ वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करू संगवारी हो। त अभी देखो ताला बंद करत हे, अभी हमन जाबो हॉस्पिटल, जिहाँ जो मोर बड़े वाली दीदी हो काम करथे, वहाँ जाने वाले हन हमन। अउ का तोड़बे वो? का पत्ता? काय पत्ता तोड़बे? अरसा पत्ता। काय बनाबे वो? पापड़ बनाएंगे, पापड़ संगवारी हो। छत्तीसगढ़ी में कही या कहाँ होगे? ये है चाइनीज गेट खुलने वाला है, देख लो संगवारी हो। चाइना से लाए हन एला। विदेश में भी नहीं मिले समझे, अतना कीमती गेट। त नहीं देखे ल मिले शहर में इतना। ये विदेश से मंगवाए हैं। त चलो फिर बने रहो व्लॉग में संगवारी हो, मजा करो। आज हॉस्पिटल ला पूरा आप मन ला दिखाबो। ये देखो शाम के व्यू, यहाँ ईटा ईटा बनाथे पूरा। वो दे डॉक्टर ह पीछे आवत हे। ये गांव के डॉक्टर हे, वो मैडम हे। चलो बने रहो व्लॉग में, गांव के मजा लेव संगवारी हो। ये देखो, ये दे पूरा ईटा के घर वर बनावत संगवारी हो। ये ह थोड़ा से पिछड़ा एरिया है, पूरा गांव एरिया है। अब ये जात हे मम्मी और दीदी हॉस्पिटल के भ्रमण करे ल जाथन अभी हमन। ये देखो पैरा संगवारी हो, कोन कोन जानथव पैरा, कमेंट करके बताओ का कहिथव एला। हमन तो छोटे रहेन त इसने खेलन एमा। ओ लास्ट वाला हरे हॉस्पिटल, ओ दे दिखत लास्ट में। हरे यहाँ गांव के स्कूल संगवारी हो। देखो यहाँ प्राइवेट स्कूल भी हवे संगवारी, उहें पढ़थे गांव के बच्चा मन ह। अउ देखो बोरिंग, बोरिंग यहाँ के पानी इही में ला भरथे सब झन। त फाइनली संगवारी हो, हमन पहुँच गेन हॉस्पिटल। ये देखो, इहें काम करथे मोर सिस्टर, स्टाफ नर्स हे इहाँ। पूरा अतेक बड़ गांव में अकेला रहिथे। अउ हाँसत हे देख ना, पूरा हॉस्पिटल में अकेला इही में रहिथे। पहली इहें रहय, सांप बिच्छू सबके सामना करे। त तोर गांव में आए हन त तोरे बताबो। ए मन पत्ता तोड़े ला हे, देखा। ए देखो संगवारी हो, दे हरे हॉस्पिटल, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र कुकुरदी कला। मम्मी अभी में तोड़त हे परसा पत्ता, बनाबो ओकर पापड़। गांव में रहे के यही फायदा है संगवारी हो, सब मिल जाथे। शहर में कहाँ ल मिलही, कहाँ ल पाबो? ये गांव के ही फायदा है। एकरो रोटी बनाथे का वही में? अंगरा रोटी बनाथे। हाँ। पत्ता में। तीन चार ठो हो गए। ये देखो संगवारी हो, सांप के जोखी। अउ अब इच्चे कहत रहे सांप स्वरूप के भिंभोरा इहाँ पाबे। ये सांप संग रहिथे। सोए रहिथे सांप। सांप बिच्छू के पूरा डेरा हे। छोटे मोटे भी नहीं है। ये देखो, ये देखो, इतना बड़े बड़े सांप के जोखिम, मतलब बड़े सांप के हरे हैं भारी। पहली इही हॉस्पिटल के अंदर में एक ठो रूम में रहत रहिस संगवारी हो, सांप मन है ना, वो खिड़की के अंदर घुस के घर अंदर चल देत रहिस हे। जेकर गांव है तेकर बारे में बताबो गा, जेकर हॉस्पिटल है। या। गहरी का रंग करा, ठीक है। वो वहाँ देखिए, ज्योति बर जान, संगीता, तिवरा टोएलवा हल्की। तो चलो अब चलथन अंदर, हॉस्पिटल के अंदर दिखाथन आप मन ला। सरकारी हॉस्पिटल कुकुरदी कला। सरकारी हॉस्पिटल की हालत देखो कैसा है। ये देखो कितना मस्त पोस्टर लगे लगे हे। दीपमाला सिस्टर, ममता सिस्टर। ये देखो, यहाँ हॉस्पिटल के अंदर में गार्डन लगा हे। मीठा पत्ती हे का? मीठा पत्ती हे का ये? पूरा मीठा पत्ती लगा हे। अउ ये ह फूल, देख फूल अच्छा लगत हे, दे वाला ह। कुंदरू करेला हो, कत्ते सारा मीठा पत्ती होए हे वो। मीठा पत्ती ले अत्ते कर कोन जगाए हे? मीठा पत्ती पूरा फैल गए हे, एक जगह लगे ते पूरा फैल गए। ये राहेर पेड़ असन दिखत। ये ते पोटवाबे पूरा एके बार में। अरे दे, सांप के भिमोरा। बिही के पेड़ ओदे लगे। लाइट के व्यवस्था है भाई। ये पूरा मेडिसिन रूम बन गए। ए मिरर ला मस्त लेग गे नहीं रहते देवाला ला। मिरर देखा कैसे खराब ये कैसे हो गए? अपने सोच उसमें। ऐसे लगत गेंगरवा रेंग दे हे। पहले पूरा यही रहते थे संगवारी हो। और बैक में बता दो साइलेंट करके। ए रे, कबाड़ खाने स्टोर रूम बन गए है तो। आधा ऑपरेशन थिएटर है। सब चीज है। ये पूरा कबाड़ हो गई। उहे बने लागत हवे, कचरा लागत हे। तो राहत रहन तो देख ना। यहाँ कौन बैठथे? बना देखे है तू घर ला। हैं? समझ से बाहर हो गए हो। कुकुरे के हे से जो ज्यादा तगड़ा राड डाले। पापा, वो जो ये डाले ना कॉलम। तीन मंजिल, चार मंजिल बन जाएगा। हाँ, ऐसे बना। अब वो खुद ठेकेदार है ना, तो ओकर हिसाब से खुद के है। और ओकर सीढ़ी देखबे तो क्या चौड़ा चौड़ा। नहीं, 5 इंच के बोल रहे थे, नहीं, 7 इंच के बनाओ। चल, ऐसे छोटा सा रहता है। सियान हो जाऊंगी तो ऐसे करना। वो भूत से देखते बनाया भी मिस्त्री से। नीचे गड्ढा है उसके घर। हाँ, उतना पटाए है।